राम आणि सीता। वो तो वनवास शास्त्र केरोच, रामायण केरोच, महाभारत केरोच, पण वोरो वोपर विश्वास छेनी करन केरोच, वनवास भोगेवाळ साटाम जारेच। ई विषय हमार थोडसेक लक्षेम छ, ये विषय काई बोलिया जो कोण अभय महाराज बोलिया। हा। म काई को काई हो ना? हा? कदगो भोक नी आऊ। वा। कत चलेगो को बा? तोन मालम छेनी? वा। ये तो अभय महाराज आये जको। हा। देकोच कोनी रे तोनु। येन काई कच लोक? वा, वा। येन काई कच? हावनी, महाराज कच येन। अहो। हा, महाराज। महाराज तो वळखच। हा। पण येन वजी कच? पुष्पराज झुकेगा नहीं साला। हेलो। हा। हा। भजनेती भजन बोलेरो। हावनी, हावनी। मार धोतीती। वा। मार घडीती। हा। मार कपडाती। हा, तोन काई लेणो देणो बा? काई गरज आवच बा? हा, आज धोती पेरोच। हा। सवार घागरो पेर लेऊ। करवा जनी रा। सुधार तू। अरे तू पेरो। तार पिसा सारे। काई मत केतो रो तू। हा। काई? वा, वा। मार मोट बापेर छोरा एक औरंगाबाद रच। शाबास। दी तीन कंपनीर बॉस ऊ केलागो महाराज आबे। हा। धोतीप कार्यक्रम कर केलागो, तू पॅन्ट बखम वेगे आब। हा, अब डोकरा मन क्या तू एकलो रेगो झिकलावो। पण दवाळीती धोती दे मेलो मन दवाळीती औरंगाबादेती। वा, वा। जनाती म धोतीप कार्यक्रम कररो छु। कररो, कररो। नंगारा दिनो छ र मोतीवाळो, भजन बोला रे धोतीवाळो। लगे। नंगारा दिनो छ र मोतीवाळो, भजन बोला रे धोतीवाळो। ए नंगारा दिनो छ र मोतीवाळो, भजन बोला रे धोतीवाळो। नंगारा दिनो छ र मोतीवाळो, भजन बोला रे धोतीवाळो। ए जनारो काळ वेतो सती उगेरो। ए राम सीता वनवासेरो वेतो तो। वेंडो। भजन बोलतो वीस। शाबास। शास्त्र पुराणेर भजन, शास्त्रेम लगान भजन बोलू छु। शाबास। कारण या भोकनी वात शिकावू छु काई म? अन पांगरीती आया। वा। अन पांगरीती आता आईची। वा। राम सीतान वनवास र। र, र। जनार काळ सतयुग र। शाबास। द्रौपदा। हा। जेर नाम कुंती छ। वा। कर्णेन पैदा किदी। किदी। सूर्य जप करतानी। वा। उ वात सतयुग र। र, र। आज बी भंडारो खारेचा। खारेचा। केरो। हा। जगेरी जननी कचनी बोल। बोल। बरिस 12 माही जारी परमेकना। भजन सांभळो आबा। वा, वा। सभा भरीती देवलोकुर। वा, वा। जगदंबा जारी ओरी सभा। वा, भाई बोल। नंगारा दिनो र मोतीवाळो। भजन बोल। ब्रह्मपुरी माई सभा भरी वेरी। शाबास। 33 गोट देव, देवलोकुर। हवा। देव ऋषी मुनी जपी तपी योगी पंडितेर सभा भरी वेरी। वा। आणि याडी जगदंबा ओ सभार माई जारीच। हवा। अशी भोकनी वात शिकारोची। वा। हा? हा। तोन मालम छेनी काई? वा, वा। अन मग अनाडी चुकजन मन तोन कशेन बलायचा? हा। काई विंडा मिंडा देन बलायचे? कशेन बलायचो? वा। पछ भजन बोलेन बलायचे नी? हावनी, हावनी। पछ भजन कु बोलनो? हा। सामळ भजन। वा। अभय महाराजेर एक टेव छ। टेव, टेव। तेरवी जर गोतो। तेरवीरो भजन। पुण्यतिथी गोतो। पुण्यतिथीर भजन। भंडारेप गोतो। भंडारेर भजन। बर्थडेप गोतो। बर्थडेर भजन। कळसेप गोतो। कळशेर कार्यक्रम। ए वेंडो। आहा। तोन मालम छेनी? शाबास। गाडीम पुस्तक जेक जातानी मार। वा। हा। हा। अन धोती घ्यायची काय? हा। धोतीम काईच मालम तो? वा, वा। अरे मन काय देख रो तू? ढोलक्या देखा। हा। देख। हावनी। हा। ब्रह्मपुरी माई सभा भरी वेरी। वा। देवलोक ऋषी मुनी सभा। वा। 33 कोट देवलोक सभा चले वेरे। वा। पण याडी काई किदी? वा। धने केलो रे वागेवाळी। सभारे माई जारी वागे पबे सन तलवार हाते मा। टांडेम आमेलो महाराज। वा। असो महाराज टांडेम आमेलो। शाबास। मार तरी धोती छ। हा। असे फसायवाळ भकम आवच। हा। म काई भजनेर पुरता धोती पेरू छु। हावनी, हावनी। म काई महाराज महाराज छेनी। कोनी, तोन सोबत महाराज। कसे? एखादी पुस्तक देना के तो तोन पंचांगन काढेवाळा महाराज भी के सके। आपण कती चालस महाराज? येंडो छी तू। सवार एक झोळी जर लटका दिली, हा? तू काई मत बोलतो रो तू। म काई बोल रो छु तो? म हानू कोनी केरो म। हा। हा, मन काई महाराज केर छे। हा, वन महाराज को मत। ग्रॅज्युएट छु म। ग्रॅज्युएट छ। BA pass छु। कत? कत? तयारी चालू छ मार। हा, तयार आहे, आप तयारी चालू। शिक्षणेर। हा। वाया वेगो धेर। वेगो। 7-8 महिना आहे के मारा। हा, 7-8 महिना आहे के भोंगा वाजो छे। आज म परमेदन म घरती निकळो। हा, परमेदन निकळो। हा। हा। रामेश्वर भियानी हमार बिल्डिंग छूच। वा, अच्छा, अच्छा, अच्छा। पण तू महाराज मार लूट लाटन काई कुरकुरान बांध लिदोच वाग्या। मार घरान गोच। हा। हमार दोई भाई रूम उचच। उच बांध मेलोच महाराज। उच का बांधोच? उचेर उच भगवान जल्दी झल्ले जावच भानु। काई अपेसी छी तू? अरे हे टाइम भगवान 10 मिनिट लागत नी वेंडो। हा? टाइम कसन वेस्ट होर भा। परमेदन मा अवसान जारो। हा। अब मग मटान मार दसे काही वायार सेंटिमेंट उरगे ते। चिनिक, चिनिक। दसे सेंटिमेंट मार जीवन मार रो। हा। अन धोती वगैरे बॅगेम भर रो। भर रो, भर रो। हा। हा। धोती वगैरे बॅगेम भरनल दो। वा। वतरा मार खटलो डिग्री आई। महाराजणी आवगी। महाराजणी छे रे। अरे तू महाराज जीवन लोक महाराजणी तो किये? जय महाराजणी। अब सरपंच निवडको तो मान केन मळच? सरपंचणी। नायके रे ती? नायकणी। अभी ढोलक्या वाळो छ। अभी ढोलकी वाळो छ। कसोई बजातो है बिचारो। कसोई बजातो। येर बाईन के देजे ने, ए ढोलकणी बाई। काय हानू करो तू? काय? फाकट डिग्री मळरी छ नी एंडो। मार खटलो मार कनान हुबरगी। आवगी महाराजणी। म बॅगेम कपडा घाल लीदो। हा। अन आतानी हुबरगी। हुबरगी। अन मन केरी। तू कपडा नाकरो। म कपडा नाकरो। काई जिंदगीच भराता। म्हणजे? काय ना? काय ना रे? मार कपडा म कोनी भरी तो कोण भरी बा? हा, पण वाया कशान किदो रे? हानू छाई। वा। मार खटलो आतानी हुबरगी। हुबरगी। अन मन केरी। केरी। ए। आओ। मन केरी। हा। ए। आओ। अरे ऊ बोली रे, तू मन कशान देख रोजी? ए। आओ। आप जारो छी। वा। कना आई छी? मार जीव लागे नी। हानू कोनी किदे? नुच की। वत मजो तो। हा। इलबाड बोल रो छी। रे द बडा। हानू कोनी क्यू। हा। आप जारो छी। मन गमे नी के लागो। हानू कोनी किरो। हा। आप जारो छी कना आई छी? हा। मको काई हेगो? 2-3 दने आऊ छु। काई ने? काई ने? मको 2-3 तारीख छ। हा, काई हेगो? काई हेगो? काई ने? काई ने? आज पाणी भरगो चिकलाओ, सवार कुण भरिये विचा थू तारो सत्यानाश मको। महाराज पाणी भरियो तो मन भांडा घसणो लागच मको। हानू छेनी। काई जिंदगीच बडा वदन कपडा धोरो गज भाई। असे ही काही महाराज रे ते काही। खरोच बोल रो छी तू। पछ काई मन महाराज केते मत जाओ गज। करतानी सभा भरी वेरी। हा। सभा भरी छ, सभा भरी छ। देवा लोकुरी सभा भरी छ, गाई देवा। सभा भरी छ, सभा भरी छ। वारे, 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 वारे। ए धन के आगे वाली जरा जगदम्बा। जारी सभा ए भिया, 1.25 लाखेरो साडलो जीवेरा। चली जारी सभा रे माई। वा रे वा। हा, मन के बजी मन केरो काई घडी। वा। काई धोती। हा, हा। तूही कशाने उचवटा रोज बापू? थांब रे। हा, म्हणे, काय जाती? हेट रे धनी। ई काई काष्टावाळ छ काई? अब को तोन मालम। रेडीमेड छी। चुकनी हेट मत जो। कसे ना? एकांदी अंगूठा माडक जाय। राजा, राजा, राणी, राणी। काई मत करे। अरे, काई केतो अरे? काई? एक महाराज हानू चालन गो बिचारो। हाव। कता अंगूठा मार की को। धोती लेगड़ी आपा टप्पा न चप्पा जो। हानू छेनी हूँ। हा? देवलोकून सभा भरी वेरी। हा। ऋषी मुनी लोक। शाबास। हानू सभा भरी वेरी। वा। याडी जगदंबा वो लुकडेन सोबत लेलदी। लेलदी। वागे परी असवार वेलदी। वेगी। 1.25 लाखेर साडी पेरलीदी। वा। तलवार हातेम लेताणी सभार माई चली गी। शाबास। अब सभार माई चली गी, से लोक देव देवता वाते कररे छ। हा। पण नारद मुनी ध्यान हाव। अचानक जगदंबा सामू देख पड़्यो। पड़ो। अचानक टक देखेन लगो। हवा। जगदंबा केरी नारद मुनीन। बोल, बोल। ए, काई वेगो तोन देखरो कसन। भाई बोल। जना नारद बोले लागो रे। सभा भरी रे, सभा भरी रे। अरे ढोल गया। नारद मुनी टक टक देखेन लगो जगदंबा देवी, के लाग नारदा। हा। म हबाला जाई छू के लागो, तम जनार बेठे वेरे छो। आज मन का देखरो? अन तू मन मार सामू देखरो छी के लागो। वाह। आवडा कारण, आवडा घोरन देखरो छी, नेमका काई कारण छ? वाह। या? या। म घोरन एर सारू देखरो छू के लागो। शाबास। हम जतराई देव छा। हा। सेरो रूप मन अनेक दखारो छ। दखारो। पण तारो रूप? हा, वेगळो छ। तारो रूप वेगळो दखारो छ। वाह। जना जगदंबा देवीन रीस आवगी, हा? या। से देव बेठे छ के लागो, मुन्याक मार अपमान कीदो। वाह। नेमका मार माई काई कमी छ? हा। कोनी के लागो या? या। तारो खरो स्वरूप छेनी। छे। पछ काई करू? वाह। मन मालम छेनी के लाग, काई कर न कर, पण कुणसी वातेर तार माई कमी छ। छ। करतानी तारो खरो स्वरूप छेनी। वाह। जना होटो आई। आई। अन काई कीदी? हवा। चांदा सूर्यान बलाई लागना। दोई भांगे बसारी वो दूरा। वो त तपच करन लोक आतम उतरेच काई। वाह। फ्रीज लियाज वेंडो लोक। शाबास। टर दिसीसी पाणी पिले रे छ। हा। मुतणी बळरी ना काई बळरी हा। वाह। बराबर छे का? वाह। तांडे महाराज आहे, महाराज साई तांडेन केरो। हा। सगळ्याचं भविष्य बघतो। वाह। माझी पुंगी वाजतो। हा। अन पुंगी वजाव छो। वजा, वजा। घणी आची वजा। एक नंबर। तुझ्या घरामध्ये ग बाई। ए, वांदर छी रे, वांदर। मग उचले जरा, ए। महाराज सारी तांडेन केरो। वाह। हा। हा। असो महाराज जुगला। आवनी, आवनी। मग महाराज असो छेनी। हा, मुंड्यांगेर भविष्य कळत। मुंड्यांगेर भविष्य करच। काई काळ आरो जको केना कुचू। काळ आरो जको केना कुचू। हा, घरेर से वळखलू छू। घरेर से वळखलू छू। पण मारे एक टेव छ के लागो। पण मारी एक टेव छ। एक मिना खाऊ छू। एक मिना खाऊ छू। सवा मिना हंगुनी के लागो। महाराज कोरो, म कोनी। महाराज। कुण को? महाराज केरो नी। एक मिना खाऊ छू। सवा मिनार बादच हांगू छू के लागो। हांगुनी। वाह। हानु म कोनी केरो पण महाराज केरो। हा। महाराज केरो पण लोक हैरान वेगे, सासी सवा मिना हांगो कोनी। हा, हा। लोक के लागी याडी। या। बाई मनक्या वाते घणी आची करी या शिला। ए ना मतलब। काई होगो? शिला बाई उठन झडपेन लग जाय। शिला जगात। बेटीच कस भगवान। आते शिलान कोनी केरो मग। हा। हमार सम शिला। हा। म तमेन कोनी केरो भे ना? हा। म तमार बेटा छू। तमार बेटा छी या। तमार याडी बाप छो। दीदी एकर नामी कर दो न तम साटान चले जा। म तमार बेटा छी या, लाज वाटेन तोन के? बेटा छी तो एकांदी वेळेस आरो बेटा। बीजू, हा। मेहनत करणो लागत छ, मार हा। मेहनतीदार समाज, साटा तोड़ो विये, लकड़ी फोड़ो विये, हा। रू विणो विये, खडा खोदो विये, वावड़ी खोदो विये, हा। काई एक न कीदो समाज मारो छू। हा, तारो छ करन तो दोन बला ते हिंडरे जुओ। पछ महाराज के लागो सवा मिना बाई मनक्या वाते करा नी शिला। हा। याडी महाराज तांडे मायच, लट खालेरो छ, पण नेमका हांगरो विये कत। वाह। पण महाराजेर नेम। हा, महाराजेर टेव र। महाराजेर नेम परबाती 4 वाजता उठ। उठ। गामे कनेशी तळावर। हांगोळीन जाव। हांगोळीन जाव। कडे आतरा पाणीम जाव। कडे आतरा पाणीम जाव। नाक दाबल। नाक दाब। जसो पाणीम डुब। जसो पाणीम डुब। सात आठ एक भजिया छोड देन धाटो आव पाणीम र। ओर नेमच रो। हा। पण एक दन बाई वळख लिदी। हा। बाई के लाग महाराज। हो। आजेर दन जेवण तोर मार घर छ। मार घर छ के लाग। आजेर दन जेवण मार घर छ, कती मत खायस के ला, म पोळी जेवण कर री छू। वाह। माझे आजेर दन जेवण मार घर तोन छ। शाबास। हा, महाराज काई कीदो, ठीक छ बेटा, म आऊ छू। हा। दियो बत्ती कर नाको। हा। सांज 8 वाजगे। चलेगो। महाराज बाई घर चलोगो। चलेगो। बाई पिढिया मेल दिनी। 1616 पूजा कर नाकी। मोटान पूजा कर नाकी। हा। महाराजेन जेवणेन बसार नाकी। वाह। एरो काम। काम। एखादी पोळी कमी खाणो। हाव नी। एन कनाईच मालम छेनी। वाह। 3.5 पोळी दा भाऊ। कोण? महाराज रे। 3.5 पोळी दाबो। हा। अन उठन आप बाईन केलागो, बेटा तथास्तु, म जाऊच कला। वा। मंदिरेप जान सोजू, हा? मंदिरेप सोय दुनी कला। वा। आज महाराज घर सोकला। शाबास। का? का? मार घर देव आईची। हा। संत आले घरा। तोच दिवाळी दसरा। मारे घरेर भगवान छी कला, आजेर दन तू सोजो। So, so. एर नेम आप सो जाऊ। हा। अन 4 वाजता उठन चल जाऊ। जाऊ, जाऊ। बाई मनक्या सुती कोनी। हा, हा। गोदडी माईन देखरी। देखरी। ई कना उठच। हा। कना जावच। वा। एर बजेट कना बेसच। बेसच। 4 वाजता आला राम राम। हा, पेटेम घंटी वाजी। पेटेम घंटी वाजी। अन पेटे माईतीच केरी। पण पेटे माईतीच केरी। जंगलीरे मेपे आवना महाराज। 24 कस्टमर। महाराज हाणी असो उठो। उठो। बाई पटको उठगी। उठगी। याडी ये याडी। बापू। आओ। की म? केवडी कलागो। बेटा। मार हांगोळी टेम वेगी, मन तळायन जा। जाणो छ कलागो। मन जाणो लागच। वा। कोनी कोनी, हांगोळी टेम वेगी, तळायन जाय छे कला, म त गरम पाणी मेलूचू। वा, वा, वा। आज तोन मसळन मार हातेती हांगोळी करावूच। महाराज केलागो, आज फुटे बिगर नी। बाई पाणी मेल दीनी। शाबास। बकेट भरन पाणी कन लियाई। हवा। जुजू पाणी कनाव, जुजू महाराजेर पेटेर माई। डबलक, डबलक, डबलक। डुंबुक, डुंबुक। वा। हानू करे लागो। हवा। महाराजेन पिढिया बसार दिनी। शाबास। हानू कोनी हांगोळी करायू। हा। कोण गीत बोली। हवा। तू कुणसी याडी रो बाळा रे, गोविंदा, गोविंदा, वा रे, वा रे, वा रे, वा। याडी रो बाळा रे, हरे लाल लाल। कुणसी याडी रो बाळा रे, गोविंदा, गोविंदा तू। वा, वा। कुणसी याडी रो बाळा रे, हरी ना दे लाला। कुणसी याडी रो बाळा रे, हरी ना दे लाला। अरे वा। कुणसी याडी रो बाळा रे, हरी ना दे लाला। हानू गीत बोली, बाई मनक्या वटान टाणी टोकणी भरन महाराजे चोटी पे रेडी। हा। जसेज पाणी चोटी पडो। हा, जसो पाणी पडो। जसो पाणी पडो। आधो किलो पालक पनीर पिढिया भरन। हाव नी? लोक नो हंगावची जुलो। हंगाव, हंगाव। सतयुगेर काळेर वात आपण दिटे कोनी मन मान्य छ। वा। दिटे कोनी मन मान्य छ। शाबास। पण आज बी जर हस्पतालेम जर, आज बी जर आपण जेलेम कुंडाय, अदालत। तो अदालतेर माई आपण पोतीर सोगन खरावस। वा। काई कचवी जुवत? आमा काई जेलेम गोचू काय रे? हानू कच आता कमालेर वात छ बडा। सच कुआ तो मन आई नी रो। हानू कचनी, पोती हात मेलेन लगा। हाँ। आज वो मैं गीता पे हाथ रख के कहता हूँ। कहता हूँ। हाँ, आंगेर काई मन मालम छे। कचनी। हाव नी रे। पोती मेलेन लगाडे नी। लगाडे, लगाडे। ओ गीता हात मेलेन आज बी छऊ। छ, छ। गीता हात मेलेन लगाडे आज बी। शाबास। ओ पुराणे छ। हाँ। ओ इतिहास छ। छ। ओर सवाई छेनी। छे। गोरमाटी भजन बोल रे बी है। वा, वा। कधीतरी आधार लागे जोन पुरावा छ। छ, छ। आपण ओंदून जर खोटो समजिया। वा। जमेवाळो छेनी। छे। नारद मुनी केलागो या। या। सेज वातेती दकारीची। हा बा। पण एक वात तार माई कमी छ। वा। करताणी म तोन देखरो छू, काई कमी छ करताणी होटो आई। हा। चांदा सूर्यान लिदी। लिदी। अन चांदा सूर्यान बद्दोई भांगेम बसार लिदी न वदी नारदे कन चलेगी। नारदेर कन। चलेगी। सांभळ नारद मुनी मार वातेन। वा। काई कमी छ कलागो, चांदा सूर्यान बसारी छू भांगेमा। वा भाई बोल। येती जमेवाळो छेनी तारो रे। जमेवाळो छेनी तारो रे। वजी आवगी याडीन रिसा। वा। चली याडीच वजी होटो घरेन। वा भाई बोल। तारा कन बसारी भांगेम। तारा कन बसारी भांगेम। चांदा सूर्याती तो जमोच कोनी। शाबास। एक एक तारा। हा। वा। एक एक लटान सजा लीधी। हा वा। जो झळकती चम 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 करती यारी नारदेन केरीस, नारद। अब देख। अब देख के लागो, मारो खरो स्वरूप तोन दखारो छ। वा। म कसेक दखारी छु। शाबास। घरी नारद के लागो। वा। ताराती शोभेवाळ छेनी तोन। वा, वा, वा। तरी एक वातेती कमी छ तार जीवेमा। वा भाई बोल। काई कमी छ के देव भगवान। काई कमी छ के धनी भगवान। काई आयेनी सोबतेर माई। वा। तू तारा बसारी काई? हा। तू चांदा बसारी काई? शाबास। तू काई जरी बसारी? शाबास। वाना वानार फूल जरी बसारी। वा। तरी तार वात एक वात कमी छ तार जीवेर माई। अच्छा, अच्छा। जते लगस ऊ बेसेनी, हा। वत लगस तार खरो स्वरूप कळेनी कला। वा। जना नारद मुनीन याडी के लाग, जगदंबा नारदा। वा। नेमका छच काई? शाबास। ऊ मन केन वता रे, मार माई काई कमी छ तू केरोची, नेमका छच काई ऊ मन केन वता। वा। अशी वाते आवच क? हा। हैं? हा। म जनाती धोती पेर लिदो छु। हा। श्यामभाऊ लोक मार धोतीनच भांडे लाग बडा। हा, बडा। हा, कशेर काहीच विचार, धोती उद्धवाळीती पेरो छु म। सवार लुगडा बीट। आऊन जाऊन भारती बाई बी धोती प। धोती। सायत्रा बाई बी धोती प। नीला बाई बी धोती प। फतू भेनोई बी धोती। सवारती लुगडा बीटले जाय। ए, हा। तू काई केरोस तू? जाय दाब। वेंडो। खतम। मार सासरवाडी। लुगडा बीट, तार ढोलक्यावाळे साडी बी पेरा नाक। वेंडो। हा। मार सासरवाडी वाळा काई के युट्यूब सांभळे सवार। काई के नी, जमाई झंडा लगा दे हिंडरेच कचो। हानू छेनी हो। हा। वात हार दागी मन कधी कधी। शाबास। काई आयेनी सोबतेर माई। वा। लाखेर लोकोपती मरताणी चल जारेच। चले जा रे, चले जा रे। जो तम हम सुद्धा एक दन जायवाळ छा। हा। काई आव सोबतेर माई। काई आयेनी भिया। कालेनुच आज तमने बातमी आई, हमार प्रदीप जी नायक साहेब। वा। आमदार वेतो, फक्त 2300 मतदानेती पडो तो आपकान। वा। 2 वरस आमदार रिदो आपकान, निवड जाव तो कॅबिनेट मंत्री वेवाळ र। वा। फक्त 2300 मतदानेती पडो। पडो। अचानक कोण अटॅक आयो, हैदराबादेर माई मरगो। मरगो। काई ले जायवाळ छा। जो हमार टांडे मदन डोकरा मरगो। वा, कना? मनक्या मरगो तो बाई मनक्या गण हरदाणो। गण हरदायच्या। गण हरदाय तो बाई मनक्या रोच। नीतर झंडूबाम गजल्यान करच रे। रोणो। हा। कनाई गण हरदाणो। शाबास। डोकरार एकच गण हरदाय डोकरी। कुणसो? डोकरार एकच गण हरदाय डोकरी केरी। हा। अब डोकरान हांगोळी करा नाके। हा। मार भजन म बोल रो। हा, नी। डोकरान हांगोळी करा नाके। वा। अन तसे खुर्ची बसारा केन बसारे। हा। पण मरो मराय मनक्या खुर्ची बेसगो। बेसेनी। डोकरान खुर्ची बसारे पण डोकरा हेटच बतल रो। हा। लोक के लाग हानू बेसेनी कला, एन काई टेकण लगाणो लागच, निर्बाध बेसच कला। हावनी, हावनी। अब टेकण काई लगावा भा? वा। हात भर भर लकडी दिटे। दिटे। एक गदडीन एक लकडी। हा। एक गदडीन एक लकडी। वा। अन उ खुटी जकोण टट्टीम खसोडे। खसोडे। जसो काई डोकरा बोले रो दखारो। दखारो। डोकरी वत बेटी बेनी ढावलो कर री। वा। अन डोकरी केरी। हा। साहेबा। शाबास। मारो ज्ञानी साहेबा। वा, वा। सेलूरी हाटेन जातो तो। वा। मुंडीन खरिया लातो तो। हा वा। मारे हातेमा देतो तो। वा। ओर मन गाल रांती ती। हा वा। दोई जणा बेसन खाते ते। वा, वा। नरमी, नरमी। हा। नरमी, नरमी। मुंडेम पाणी आवगो महाराज, दन गुरुवार छ। अन हम आतान भेटे वेचा। नरमी, नरमी। वा। मारे थाळीमा बेसतो, फेकतो तो साहेबा। या कविता। हा, नाम। काय या करो? नाम कशेन लेरो तू? कशेन? कविता बाई अन झडपेन लग जाईन तो ना। ठालो बोला कशेन लढाई लेतो हिंडरोची? छक बाई। हा। कविताच काय? छ? वी तरी बी तमार नाम निकळ रोच नी। हा। युट्यूब पे नाम जा रेच। हा। अब झडपच करन, युट्यूब पे करन की ना का? युट्यूब पे नाम जा रो सवाल, कविता बाई तू मुरगी तरी नामे बाई। हा। रे जाऊच नी हवा। हा। वेंडी वेगी कविता तू। आवनी। रो मत बेटा। वा। मरणो धरणो सेंस से मरे सारू आय सारे कोई कोनी आय। बाई ज्यादाच कर। बाई ज्यादाच कर। वा। याडी ये। आऊ। हमारो साहेबा। शाबास। कनाई भांडो कोनी। वा। कनाई मारो कोनी। लोकुर घर पुरे कोनी। कसे? डोकरा मारो जना जपेन। या वेंडी वेगी बाई। हा। देख डोकरी तिसरो ढावलो करेरो। करेरो। अन परती जकोण सीबी उंदरेन दबारती लायरो। लायरो। अन डोकरार दी खुटी आडका मिले ते उ खुटी निकळेरो। उ खुटी निकळेरो अन डोकरा डोकरी पडेरो। वा। डोकरी तिसरो ढावलो करेरो। शाबास। साहेबा। वा। तारे हिसेरो। हा वा। तारे हिसेरो। वा। मन हा। काकोनी लेगो ये रे साहेबा। हानू केरो सीबी खुटी काढेरो डोकरा डोकरी पडे। डोकरी याडी मरी। ये, ये। कशेर काई छे? डोकरा बकडीच भररो छे। हा। याडी मरी, ए मनक्या। हा, हा। नाही रे। नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, आई कुणाचे, आई कुणाचे, बाप कुणाचे, कोण कुणाचे सगे सोयरे. कोण कुणाचे सगे सोयरे, कोण कुणाचे सगे सोयरे. आई कुणाचे, बाप कुणाचे, कोण कुणाचे सगे सोयरे. कोण कुणाचे सगे सोयरे, कोण कुणाचे सगे सोयरे. मेल्यावरती माणसा, मेल्यावरती माणसा, मेल्यावरती माणसा, हा, मेल्यावरती माणसा, तुटतील धागे दोरे. नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगे सोयरे. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, काळाची उडीला परे बाजेवा, सोडवी नाते. सोडवी नाते वा पाताची भैरा. श्याम भाऊ हमारो येरसी ठाणेरो. श्याम भाऊ हमारो येरसी ठाणेरो. 51 रुपया बदने मदीनो. 51 रुपया. बोलो. बदने मदीनो. वा. 51 रुपया बदने मदीनो. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगे सोयरे. कोण कुणाचे सगे सोयरे, कोण कुणाचे सगे सोयरे. हमारे, हा, चंद्रशेखर ओई नायक, रहिवासी वनोजा ठाणेरा. 51 रुपया दिनो भजनेमा, केरी कोई छेई भिया ए दुनियामा. कोई केरी छेनी. अरे हम आता आवगे, तमारो प्रसाद, तमारी याडी जगदंबार सेवा भायार प्रसाद खाल दे। वाह। तम हमनेन अतरा दूरेती बला लीदे। हमार माळशेलू तांडेर माई पंच कमेटी लोक आनंद छचार। वाह। लबाड कोनी केरो। तमारे फोने पर या तमार सेवार माई हम उपलब्ध वे जावछा। वाह। पछ केर करू छ। वाह। संत तुकाराम महाराज एक जागेप को। शाबास। तुका म्हणे तुला सोडविना कोणी, वाह। एका चक्रपाणी वाचोनी हरी. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी. आशिष जाधव धन्यवाद। हमारे दिनेश यादव, दिनेश यादव इंदूर सामती 51 रुपया बहुमान दिल्याबद्दल धन्यवाद। आणि उमेश चव्हाण, सुनील चव्हाण, सुनील चव्हाण अमरावती इंदूर सामती 51 रुपया बहुमान छ। करण नाही रे, नाही कुणाचे गोरी, नाही रे, नाही कुणाचे फतू भेनोई, तोन केरो छू म। वा। मार वातेप रिसमिस मत कर, मार बोलणो कडक छ। छ, छ। म बोलू छू कडक। कडक। मार वातेप रिसमिस मत कर। हा, हा। रिस जर किदो। शाबास। म्हणजे दुमारे फेरी आयेच वाळ छ। हा। प्रभाती 3 लगन। हा। हानु हिसोबशीर र। हा। एन अभय महाराज कच, तार साळो छू, तोन भेन दे मेलो छू केन मार भेन मन जता मेली छ। हा। बाबा अभय। अभय। तार भेनोईन काई मत केरतो जो। हा। अब न डंगरा डंगरा वेगो छ। वेगो छ। हिसोबशीर, हिसोबशीर बोल। हा, लार हानु एक वेळा काईतरी केना को तो। हा। हा, पातळ हांगळी लागीच के जोन। अरे, ओन लागीच के रे। मार टाइम भी वेगो। हा। करण केरोच तोन म। शाबास। हिसोबशीर र। र, र। अब तुम्हारे फेरी मा आव छू। हा। अन मार भजन मा छोडरो छू। वा। भजन तो उई बोलच। हा। आचो बोलच, कई जाग हमार भजन वे मेलो तो काई विषय छेनी। छे, छे। पण म केरी मार बळद केरी धुरियान ले जाऊ नी। हा, हा। म मार मन धुरियान चरान लन मार, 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 मार कटलो मन कच। हा। देख भेन। देख, देख। तू जारो छी। हा। इसके बस। अतरा दन काई कोनी वेतो। हा, हा। ए भेनोई। भेनोई। सांभळरो छी का? हा। कोण केरो छू म? शाबास। तार बाई केरी ती मन। हा। जारो छी। वा। पातळो सो छी, डर लागच। हा? डर लागच। हा? कोई काई कर दिया, कोई काई मार दिया। हा। हा, वो वदन केरी मन रूमे हा, हा। अब हमार काई ऊंच रूम छ। हा, गचप गचप सिगरेट वाते चालू रहते। अन कोनी मन, हा, हा? मार खटलो जतान मेलच मन। हा। मन कुकच, देख भेन। हा। तार साई मन कोई छे। हा? हसरजी भोकन्या। म काई किदो रे? तार वहिनी केरी ती मन हानू। हा? या? तार वहिनी केरी ती मन। हा? तार वहिनी केरी ती मन। हा? काय या? तार वहिनी के, हा, मन जतान मेलच, देख भेन। हा। बाई मन क्या रोई घणे आचो। हा। बाई मन क्या रोई तो अंदर नाकेम शेंबुडा तो कुकाडाचो मन। हा, हा। हा, देख भेन, कुणा वजना, कुणा वजना। नीला बाई लार, भारती बाई लार, सायत्रा बाई लार। शेर लार फुरुक रे छी, एक दिवला कोई का। छेई भेन, छेई। तुम क्यों छेई में, हा। हा। तुम क्यों रीट मीट काणा को क्यों छेई भेन? हा। छेई, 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 हा। हा, जू मन समजान मेलच। हा। मन कचू हिसोबशीर बोलन, हिसोबशीर डिगरा तो जो। हावनी, हावनी। पातळो सो जीवच तारो। हा। हावनी, डर लागच नी मारा नवीन नवीन जोडपा तारो। कोनी? हा। तू नानक्याची धोती तार मोड छ। हा, हा। हिसोबशीर बोलन, हिसोबशीर। मार साळो, हमार तिन्ही भाई साळो एकलो छी देई। हा। थाई ठोकरोच। कोनी? ई बुगा। तिन्ही भाई साळो छ ना, एकोच छ। हा, एकलोच बिचारो। भक्कम परापटी छो ना। हा। अब छुट्टी लागीच केन मारला रेगो छु। हा, तरी होन हम काम दिना के। कोनी, गाडी चलावच, विजून तकलीफ वच केन दूरेर प्रवास छ। हा। गाडी चलावच केन लियाई छु म। चलाव, चलाव। ठीक छ। भगवानेन वंदन करतानी मार हुई हुई सेवा। हवा, हिसोबशी जाणो लागच। वा। काई आयनी सोबतेर माई। शाबास। जगदंबा देवी माते माई एक जगदंबा देवी मातेम कई फूल घाल लीधी। वा। चंदा सूर्या बसार लीधी। वा। तारागण बसार लीधी। शाबास। तरी नारद केरोच तार खरो स्वरूप छेनी। छे। एक चीज तार माई कमी छ। छ। जना ऊ साथ कमी ऊ आव जाय। वा। जना। हा। ऊ वस्तु तार जीवेर माई आव जाय। शाबास। जना कलागो तार ये सभार माई। वा। तू खल जाईस। हा। अन तार नाम वेजाय। असो उपदेश दे दिनो छ। अब वस्तु कतेती लायवाळ छ, ई दुमारे फेरीम तमने म केवाळो छु, अन तम सांभळेवाळ छो। आज नी दयाळू भजनेमा, आज रे सेवा भाया ओ परमा, भजायो एक तारी आये। तारो समाज करमारा तोना, आरो रे सेवा भायो ब्रह्मचारी, भायो एक तारी आये। आओ, आओ। जय सेवालाल, जय रामराव बापू, जय वसंतराव नाईक, जय सेवालाल, जय सेवा।